कोरोना से सारा दुनिया दहशत में पड़ल बा। कोरोना से सारा दुनिया दहशत में पड़ल बा। और दहशत से आके लोग बीमार पड़ल बा। सारा लोग बीमार पड़ल बा। Presented by Music Way. Music Way. दुनिया में आइल ई बीमारी महामारी भइल। जग में आइल ई बीमारी महामारी भइल। कैलस अइसन ई कोरोना बहुत जान गइल। कैलस अइसन ई कोरोना बहुत जान गइल। ए भैया अब कहाँ जाइल जाए? सुने में आवता कि हर जगह लोग अब मरल जाता। एकर कौन उपाय बा? हे भगवान अब तू ही रक्षा के कर। अब तू ही एक रक्षा कर। Presented by Music Way. Music Way. डरवा लागे भय न भागे दहशत में बापरान। कैसे केहू अब जी देह में नइखे अब जान। हे भगवान अब का कइल जाए? कौन उपाय बा एकर? डरवा लागे भय न भागे दहशत में बापरान। कैसे केहू अब जी देह में नइखे अब जान। आइल अइसन ई बीमारी कितना जान गइल। आइल अइसन ई बीमारी कितना जान गइल। कैलस अइसन ई कोरोना बहुत जान गइल। कैलस अइसन ई कोरोना बहुत जान गइल। ए भैया अब कहाँ जाइल जाए? सुने में आवता कि हर जगह लोग अब मरल जाता। एकर कौन उपाय बा? हे भगवान अब तू ही रक्षा के कर। अब तू ही एक रक्षा कर। Presented by Music Way. Music Way. मुश्किल भइल जान बचावल मरत जाता बहुत लोग। जान कौन जदुआ कैलस ई लगौलस कौन जोग। हे भगवान अब एकर कौन उपाय बा? सारा दुनिया दहशत में बा। मुश्किल भइल जान बचावल मरत जाता बहुत लोग। जान कौन जदुआ कैलस ई लगौलस कौन जोग। केहू कितना सही कहरिया दुख कितना सही। केहू कितना सही कहरिया दुख कितना सही। कैलस अइसन ई कोरोना बहुत जान गइल। कैलस अइसन ई कोरोना बहुत जान गइल।